के बात होगी प्रीति, आज तो कॉलेज में ना था अर इसी उजड़ी जगह पे बुलाया हूँ मैं तन्नै आज? मन्नै कुछ बात करनी है तेरे ते। के बात करनी है जो इतनी इमरजेंसी होगी तन्नै? इमरजेंसी आली तो बात ए थी, जब ए तो बुलाया है। अच्छा, के हो, पेपर है के? रिपोर्ट है मेरी, मैं तेरे बच्चे की माँ बनने वाली हूँ। प्रीति, इब के करां? इब उस बात का मन्नै ना बेरा, तू बता मन्नै रास्ता, यो सब तेरे कारण होया है। यार, फिर तो आपां ब्याह ही कर ल्यां। ब्याह कर ल्यां? हाँ, इब कोई रास्ता तो ना बचा। लेकिन मेरे घर के, तन्नै बेरा ना मेरे घर क्यां का। घर के तो मनाणे पड़ेंगे, इब कोई चारा भी तो ना बचा। रास्ता तो है, लेकिन तन्नै मेरे घर के मनाणे पड़ेंगे। मेरे घर के न्यू मान्नै कोनी। घर आळां तै तो मैं बात कर लूँगा, लेकिन मन्नै भी तो मेरे घर के मनाणे पड़ेंगे। घर क्यां तै काम थोड़ी चालेगा। जब तक तू कोई काम धंधा ना करेगा, तो ब्याह का कोई फायदा भी तो ना है। किसके टुकड़े पड़ांगे? काम करना बहुत जरूरी है मनदीप। तू मन्नै बस एक महीना का टाइम दे, मैं मेरे बाबू तै बात कर लूँगा, सब कुछ सही हो जाएगा। ठीक है मनदीप, जिस तरह तन्नै सही लागै, मन्नै तो बस तेरे पे भरोसा है, जो कुछ करेगा सही करेगा। अरे यार, रिपोर्ट संभाल के धर ले, तन्नै किसे चीज़ की नीड हो तो मेरे तै फोन कर दिए, तेरा और मेरा बालक का ध्यान रखिए। उस साइड हो जाओ थोड़े से, मैं भी सो जाऊँ। दिमाग ठीक सै? मतलब? ले, तू ही सो जा। न्यू इस तरह क्यों कर रहे हो? तो किस तरह करूं? मैंने तो कोई सी बात भी ना कही। इसतै बड्डी बात और के हो है? मतलब? इसतै बड्डी बात देखी तन्नै कितै, सुनी है? अरे जब मैं लोट्या था आगे बोले परे हो जा, मैं जब तन्नै देखणा ही पसंद नहीं करता, तू उम्मीद भी क्यूकर कर सकै है अक तू मैं एक कमरे में सोवांगे? तो फिर इसमें गलत के है? पति पत्नी हां हम दोनों। नाम के। नाम के मतलब? ब्याह के ले आए थे, मांग भर के इतने आदमी ले जाके, अगर आपने मैं पसंद ना थी तो पहले ही मना कर देते। मजबूरी का नाम सुना है? मजबूरी में ल्याया था तन्नै ब्याह कर। के बात? कसम दी थी मेरी माँ ने मेरे ते। मजबूरी में अर माँ की कसम पूरी करण खातर दूसरे इंसान की जिंदगी बर्बाद कर दे। मेरे को फर्क ना पड़ता। कसम तो आपने मेरी गेल्यां भी खाई थी। कोई कसम ना खाई। क्यों कोनी खाई? जब अग्नि के सात फेरे लिए थे, जब आपने कसम ना खाई? अरे न्यू तो चकरी दुनिया काटै है क्या? इसका मतलब वो बात साची होगी। मन्नै तेरे तै हजार बार कह ली है, आखिरी बार फेर कहूँ हूँ, करड़ाई की ढाळा मेरे आगे पाछे चक्कर मत काट्या कर, ना मन्नै तू पसंद, ना तेरी शक्ल पसंद। देखो, आपकी लाइफ में पीछे के था, के है, मन्नै नहीं बेरा, लेकिन इसमें मेरी तो कोई गलती कोनी ना, और मन्नै तो पता भी ना था। अगर आप मन्नै पहले बता देते तो मैं मेरे घर आळां नै इस ब्याह खातर मना कर देती, मैं आप पे बुराई कती भी ना आण देती। तो इब मर जा, के तलाक ले ले, छूट जाए मेरा ये पैंडा। तलाक तो मरे पे लिया जागा, जीते जी तो मैं ना जाऊं इस घर में तै। तू क्यां नै जाएगी, एक दिन मार के जाएगी तू तो। क्यों करण लाग रहे हो आप इसी बात? गलत भी के करूं? गलत ए करो, इसमें सही भी के है? बस मन्नै इतना बता दो, तेरी आड़े या गलती है। तेरी गलती या है, तू इस घर में आ गई। उसतै बड़ी गलती या है, मेरे ब्याही आ गई। तो या तो मन्नै बिना कसूर की सजा मिलण लाग रही है। वा गलती जो मन्नै कदे करी है नहीं, आप उसकी सजा देण लाग रहे हो मन्नै। तेरी किस्मत है, तेरी गेल जो होण लाग रहा है, मन्नै ब्लेम मत करे, ठीक है? मैं जिसा हूँ, इसा ही रहूँगा। तन्नै पसंद आऊँ, ठीक है, ना पसंद आऊँ, 14 बजा सकै है। मैं आपनै कई बार बता चुकी, अर इब फेर बताऊँ हूँ, इस घर में तै मेरी अर्थी उठैगी। जीते जी तो मैं ना जाऊँ। अर रही बात किस्मत की, तो मैं किस्मत, कायनात और कसमां पे भरोसा करण आळी छोरी हूँ। कदे ना कदे तो मेरी किस्मत संवारेगा भगवान, क्योंकि है ना, बिना गलती की सजा वो किसे बेकसूर नै घणे दिन ना दिया करता। हो गया तेरा? हो गया। ड्रामा हो गया? सो जाओ आपे। रोज की रोज के बवंडर हैं तेरे। देखिए ना, इसी के रानी लक्ष्मीबाई उतर के आ रही है धरती पे। क्या है या लखण नहीं यार, अपने आप नै बेरा नहीं के समझे है। जणु तो ये इसे इसे डायलॉग मार के मेरा दिल जीत लेगी। अरे जब मैं जिसते इतना प्यार करया करता, वा ही ना रही, तो तू के साथ निभावेगी, हैं? बेशक मेरे ढूंढ मारियो। रे, नलक्या नै भी बजाणा था, गर्मी सी पड़े सै, देख, सारे फूल भी सूख गए। के करे बापू? अरे करूँ तो के था, वो पाणी आया था, मखा इनमें पौध्या में पाणी घाल द्यां, पेड़ में घाल द्यां, गर्मी का टेम सै। ये सोचो जिद्दे पाणी काट दे हैं, जिद्दे बिजली काट दे हैं। बाबू, इन बातां छोड़, मन्नै तेरे ते एक जरूरी बात करनी। हाँ बेटा बोल, के बात सै बता। बाबू, आज ती मैंने जिंदगी में तेरे ते कुछ ना मांग्या, अर हालांकि मांगण ते पहले सारी चीज पूरी हुई, लेकिन आज एक चीज मांगू मैं तेरे ते। तो के चीज मांगे सै? फिर किम बताओ भी गा, ऊँ शर्माण लाग रह्या किम, के नाम सै चीज का, के सौदा सै? बाबू, वा इसी उसी चीज कोन्या जो दुकानां मिल जाएगी। इसा भाई मेरे पा के मांगेगा? देख भाई, राजगद्दी तो मेरे पास है कोनी, जितना मेरा ब्योंत सै उतना तो मैं कोई भी चीज ल्याके दे सकूँ हूँ। बाबू, उसमें तेरा 1% भी खर्चा ना लागे। अरे किमें बोल लेगा, गोल गोल घुमाण लाग रह्या बातां नै। बाबू, मैं एक छोरी तै प्यार करूँ। के बोल्या? बेरा था मन्नै बाबू, आप छो में आओगे। मैं न्यू कहूँ सूं, अड़े चुप हो जाइए। अरे, मैंने तन्नै यही शिक्षा दी थी के? बाबू, मैं बताना तो ना चाहूँ था, लेकिन इब एक इसी मजबूरी अड़ गई, मन्नै बतानी पड़ेगी। मजबूरी कोनी, मैं न्यू कहूँ तेरी घेटी नै काट दूंगा और खड्डा खोद के दाब दूंगा। कड़े राजी हो रह्या सै, ये लक्षण सैं के तेरे, या बात सै? बाबू, इब उसके पेट में बालक है, मैं उसनै किस्मत के भरोसे नहीं छोड़ सकता। मन्नै उसतै वादा कर राख्या है, मैं उसतै ब्याह ही करूंगा। अरे, के करया तन्नै यो? अरे वा सै कौण, मन्नै न्यू तो बता, उनके घरक्यां तै बात करनी पड़ेगी। ब्याह कोई गुड्डा गुड्डिया खेल सै के, ब्याह करूंगा। बाबू, तन्नै बेरा है? बोंद गांव की छोरी है। बोंद गांव की सै अर उसका माँ बाप का अता पता तो बताओगा। बाबू, उसका बाबू कोनी। तो कोई तो होगा उनके घर नै। माँ अर भाई है। माँ अर भाई सै, के कहूँ तन्नै, मैं न्यू कहूँ सूं मेरी नजरां आगे चल्या जा। ये काम मन्नै बिल्कुल पसंद नहीं। बालक खाओ, पियो, खेलो, कूदो, उड़ै ताईं बात ठीक सै, लेकिन गलत काम है ना, कदे नहीं करने चाहिए। अरे उसका छोरी का नाम तो बताओगा। प्रीति। ठीक सै, मैं करूँगा बात, बड़ जा भीतर। सरा, मैं न्यू कहूँ सूं, आजकल की औलादां है, बेरा ना के हो रह्या सै? किसे तै पूछणा ना ताछणा, आपके मन के मर्जी मालिक हो रहे सैं। और जिद बात बिगड़ जाए ना, जिद इनका माँ बाप याद आवैं सैं। बेरा ना के सौदा सै, मेरी समझ तै तो बाहर सै। माँ। अरे ओ लाट साहब, उरै आ ना। के बात भाई, कती ए धरती में हाथ टेक लिए के? मन्नै कै दिन हो लिए, तन्नै सूध बूध सै के ना कह की? तेरी तो बैठ के सुननी पड़ेगी। क्यां की सूध बूध कोनी मन्नै? मन्नै 3 दिन हो लिए तन्नै देखते। ये एक बुरसट रह रही है के? आड़ै धोण आली ना हो, हैं? अपने धोरै रपिये ना हो, के चक्कर, तेरे धोरै और लत्ते ना हो? सारी चीज है पर माँ, मैं इसमें कंफर्टेबल रहूँ हूँ, इस मारे अब नहाऊंगा, बदल लूंगा। मैं मानू हूँ भाई, तन्नै 2-3 दिन हो लिए, मैं तन्नै घरां ए देखण लाग रही हूँ, पर कम तै कम इन लत्तड़्यां नै तो बदल लिया कर। पाणी भी अपने ठीक ठाक आवै है, धोण आली भी तेरै ल्या राखी सै, फिर दिक्कत क्या चीज की सै? सारी चीज सै माँ, पर दिक्कत है भड़क की। अगर आदमी का दिमाग ठीक हो ना, तो सारे काम टाइम पर कर ले वो। जब मेरा दिमाग ठीक कोन्या, मेरा ना है क्यां ए म्ह जी। ऊपर तै तन्नै या बोकड़ी सी ल्या के बैठा दी, अक इसकी शक्ल देखते ही माथा और खराब हो जा है। क्यां तै भाई, मैं मानू हूँ तन्नै मेरे कहे तै ब्याह कर लिया, ठीक है, इब ये तेरी जिम्मेदारी, तू क्यों गैल पड़े रहा करे इसके? अच्छी बात ना बेटा या। बेरा माँ अच्छी ना है, पर के करूँ, हैं? जब इसकी शक्ल दिखते मेरे तेल बरगे छींटे लागे हैं। क्यों कर रहा है तू न्यू? हैं? अरे तन्नै बेरा है, तेरे बाप मरे पाछे सब किमे मन्नै संभालणा, री हाथ में लेण जोगा तू हो रहा है, अर तू ये काम करण लाग रहा है। माँ के कहे में ना चाले के तू? पर माँ देख, आज ताईं तन्नै जो कहा है, मन्नै वो करया है। तन्नै न्यू कही अक बेटा इसतै तन्नै ब्याह करणा पड़ेगा, मन्नै करया। लेकिन इब जबरदस्ती मत करे मेरी गैल, अक मन्नै इस गैल ठीक रहणा पड़ेगा। मेरे बस की बात सै कोन्या माँ। बेटा, तू नू देख, तू के के इसकी गैलां करण लाग रहा है। अरे बर्दाश्त की भी कोई हद होया करे। नू देख नै, या तन्नै छोड़ के चली गई, कोर्ट कचहरी होगी, तो आजकल रिश्ते होणे बहुत भार्या बात हो री है। अर फिर तू न्यू भी देख नै, तेरी एक छोटी भाण भी है, उसके कहने भी देख ले। तो माँ, छोरी का तो ये पढ़ाई पूरी हो जाएगी अर फिर देख के कोई सुथरा सा छोरा दे देंगे उसने गेड़्यां में। पहले तू तो ढंग तै रहणा सीख ले। अरे गाम राम में रुक्का पड़ गया, न्यू बेरा लाग गया, चल मान लिया हमने छोरी ब्याह दी। अरे छोरी के घर के ना सासरिया न्यू बेरा लाग गया अक इसका भाई है, इसकी भाभी ने ठीक नहीं राखता, फिर कड़े ती बात चली जाएगी, वे म्हारी छोरी ने ढंग तै राख लेंगे? तो एक बात बता माँ, पहले मैं इने किसी चीज में सेधूं हूँ, इसने पीटूं हूँ, हैं? जब मन्ने न्यू कह दी कि भाई देख, मेरे आगे पाछे मत हांड्या कर, मन्ने तेरे हाथ या जो कहे है ना तू रोटी खा ले अगर, मन्ने जमा अच्छा नहीं लगता, हैं? बल्कि मैं तो तन्ने बताऊं, मेरी तो दो रोटी तू सेक दिया कर पर माँ। बेटा, सारी उम्र मैं ए ना करती आई हूँ, कद ती मैं करती रहूंगी? अर तन्ने न्यू बता दे, इसमें कमी के सै? अरे सुथरिया की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, और के चाहिए था तन्ने? इब राम उतर के ल्या दूं के? पाणी घाल दे म्हारे, मैं नहाऊंगा। तेरे तो कती जू ना रेंगती। बेटा, मैं बड्डी सूं के, मैं तो तन्ने ढंग की ए बात कहती हूँगी। तू ऊपर ऊपर क्यां ती फेरै इन बातां ने? तो माँ, तेरे ते मन्ने कुछ लुको ना रख्या, अर तेरे ते अच्छी ढाला बता रख्या मन्ने अक मेरी जिंदगी में वा थी, अर उसके बाद मन्ने किमे अच्छा कोनी लगता। क्यों हांगा कर रहे हो तम? सारी हटके तक कुहाण लाग रहे, पहले बेरा होते हुए भी सारी बातां का। तू ना माने। थारी खुशी खातर करया होगा ना यो ब्याह। अरे फिर भूल जा उन्हें। अरे वो तेरी बीती होड़ी जिंदगी थी, यो तेरी आगत सै। तो माँ, इसके गैला जिंदगी काटनी पड़ेगी तन्ने। इतना आसान हो है के? कहना आसान है माँ, जिंदे जी किसी को मरा मानना दुनिया का सबसे मुश्किल काम है। तो बेटा, किसी की यादां ने गले के लाए राखना एक जिंदे जी मरे के बराबर सै। अर तू न्यू देख, उसने अपनी जिंदगी तै काढ दे, जब तो इसने अपना पावैगा तू। तो धन्यवाद करया कर पर माँ सारी हाण भी। यो तो इसका घर बार अच्छा सै बहू का, ना तो या बस के बेरा के कदम ठा ले। अर यो इन बातां ने समझता नहीं। समझेगा बेटा, आज ना तो काल। इस प्रीति तै मैंने 70 बार कह रखी है, मेरा परफ्यूम ना लेके जाया कर घाल के पर्स में। बेरा ना के करण ने ले जाया करे कॉलेज में भी। जरूरत पड़ जा है इसने। यो के है? प्रीति! प्रीति! कोई फायदा ना है कुछ भी छुपाण का। मन्ने सब क्यां का बेरा पाट गया। अरे मन्ने सब कुछ देख लिया। प्रेग्नेंट है ना तू? कॉलेज में ये काम करण जाया करे प्रीति तू? तन्ने एक बार भी ना सोची म्हारे बारे में, अपनी इज्जत के बारे में, तेरे भाई के बारे में। भाभी, मैं तन्ने बताणे आली थी, इब तन्ने बेरा ए पाट गया। बता दूं भाभी, मैं उससे बहुत घणा प्यार करूँ हूँ और उस बिना ना रह सकती भाभी मैं। बेशक मार ले, ले घेटी भींच दे चाहे, लेकिन जो सच्चाई है वा ए बताण लाग रही हूँ मैं तन्ने। और मैं तेरे आगे हाथ जोड़ूँ, बस तू मेरे भाई आगे जिक्रा मत करिए। जब भाई ने बेरा पाट गया ना, वो मन्ने जान ते मार देगा। और गेल मनदीप ने, कित्ते की भी ना रहूंगी मैं। यो बालक, यो बालक छोरे का है, मनदीप का। वो जो तेरा दोस्त तेरी गेला कॉलेज में पढ़्या करे। दोस्त ना है भाभी, वो जिंदगी है मेरी, बहुत प्यार करूँ मैं उससे। किसी बात करे है प्रीति तू? तू इस बालक ने इब्बे गिरा दे, चल मेरी गेला। के कहण लाग रही भाभी तू? मैं इस बालक ने गिरा दूं? ना, मनदीप ने मेरे ते एक महीने का वादा करया है, अक वो एक महीने में सब किमे सही कर देगा। बस मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू एक महीने दे मेरा साथ दे दे भाभी। प्रीति, यो बालक ना है, यो धब्बा है अपने परिवार पे, अपने पे, तेरे पे। तो भाभी बतावे कौन है? सिर्फ तन्ने तो बेरा है इस बात का। तो प्रीति, काल ने पेट लिकड़ेगा तो? भाभी, सिर्फ एक महीने की तो बात है, फिर वो मेरे ते ब्याह कर लेगा, फिर किसने के बेरा पाटेगा? ब्याह कर लेगा? प्रीति, तू पागल है, तू आज की दुनिया पे भरोसा करके चल रही है, तेरे लागे है वो तेरे ते ब्याह करेगा? भाभी, मन्ने उस पे खुद ते भी घणा विश्वास है, वो मेरे ते बहुत घणा प्यार करे और मेरे खातर कुछ भी कर सके है। वो अपने घर क्यां ने मनावैगा, फिर घर ने आवैगा और सब किमे ठीक हो जाएगा। अगर वो तेरे तै प्यार करता ना, इतना बड़ा कदम ना ठाते तम ब्याह तै पहला। पहला वो तेरे तै ब्याह ए करता। भाभी, इब इन बातां के धन है, मन्नै नू बता दे तू। है कोई इलाज? कोई इलाज ना है। एक काम कर, अगर इस बात का कोई इलाज ना है तो थप्पड़ मार मेरे, मार। प्राप्ति, किसी बात करे है तू? मैं क्या करूं, क्या जवाब दूंगी मैं तेरे भाई ने? किसने जवाब देना है भाभी, तेरे के जरूरी है? तेरे और मेरे बीच की तो बात है, तू मेरे खातर इतना ना कर सकती? ये रिपोर्ट आज तो मन्ने दिखी है, काल ने किसी और ने दिखेगी घर में। फूक दे रिपोर्टां ने। मैं तेरे आगे हाथ जोड़न लाग रही हूँ, बोलण लाग रही हूँ, बस थोड़ा सा टाइम दे दे, लेकिन तू समझे ना री भाभी, काल ने मैं मर जाऊंगी जब शांति हो जाएगी। ना प्रीति, इसी बात मत करे तू। यो पाप मेरे सिर ना टिके, तेरी भी जान जावेगी अर इस निर्दोष की भी। मैं तेरे साथ हूँ, मैंने तेरे ते दिया एक महीने का टाइम, मैं सब कुछ ठीक कर दूंगी, मैं वादा करूँ तेरे ते। अर तू मनदीप ते बात कर लिए। भाभी, जो इतना करा है, सब किमे ठीक है? प्रीति, ठीक है। बाई चांस तेरी रिपोर्ट किसी और ने दिख जाती तो पवाड़ा खड़ा हो जाता। इब इन रिपोर्टां पे मेरा नाम लिख्या गया तो इतनी बड़ी बात ना बनेगी। काल ने भाई ने बेरा पाट्या तो और वो तन्ने हॉस्पिटल ले गया तो चेक कराण खातर तो? प्रीति, जब की जब देखांगे। मैं कोशिश करूंगी एक महीने तक किसी ने इस बात का बेरा ना पाटे, अर फिर एक महीने बाद तू कहवे थी ना सब कुछ ठीक हो जाएगा, वो घरां बात कर लेगा आके ब्याह की, बस फिर सब ठीक हो जाएगा। एक महीने तक आपां इन बातां ने छुपा के रखांगे। अर प्रीति, तू अपना ध्यान रख्या कर, तेरे में प्रेगनेंसी के सिम्पटम्स दिखण लाग गे, किसी ने बेरा नी लगना चाहिए कि तू प्रेग्नेंट है। तू इब घर के भीतर रह्या कर, अर तेरा कुछ भी खाण पीण का जी करे, तू मन्ने बताया कर। ठीक सै भाभी, जिस तरह तू कहेगी मैं तो उस तरह रह लूँगी। अर हाँ, कुछ गरम चीज़ ना खाइए अर ना बोझ भार की चीज़ ठाइए, न्यू कह्या करे बाळक पड़ जाया करे। ठीक। अर मैं हूँ ना, मैं तेरा पूरा ध्यान रखूँगी। हाँ भाभी, न्यू तो मन्ने तेरे पर पूरा भरोसा है, तू मन्ने दुखी ना होने दे। ओके। चल, तावली तावली घरां चाल, कदे तेरा भाई आ जा। हाँ भाभी। कौन था वो? मतलब? मैंने पूछी, कौन था वो जिस गेल काला मुंह करया? काला मुंह करया? पीछे तो मेडिकल में भी जा आई, बालक भी पेट पड़ गया, प्रेगनेंसी रिपोर्ट भी मेरे हाथ में है, अर इब भी मेरे ते पूछे है। अपने आप तो बताओगी या दूसरा तरीका आजमाऊं? कहण के लाग रहे हो आप यो? आप कह दे के सब झूठ है, नाम तेरा है इस पे। कौन था? कौन था? मन्ने तो कदे पांच आंगली कोनी लाई तेरे। क्यूकर होया? ऐसा कुछ कोना जो आप समझो, गलत समझो मन्ने। भरोसा करो, थोड़ा टाइम दो मन्ने, मैं सब कुछ बता दूंगी आपने। कितना टाइम? इस गंदे खून ने जाम लेगी जब बताओगी? तो ऐसा कुछ कोना। तो किसा है? बता मेरे ते। आप गलत समझो मन्ने। ठीक समझूंगा, बता। वो मैं, वो के वो? के वो? बता। बताऊं? वो अपना ब्याह होने ते पहले एक छोरा था मेरी जिंदगी में, जिससे मैं प्यार करा करती, उसे का बालक है यो। नाम बता उसका, फोन नंबर दे। नहीं। जो कही है वो करे। अपने बीच में रिश्ता था भी कोना पति पत्नी आला। तो बाहर मुंह मारेगी? तो ब्याह ते पहले का है, इसमें मेरी क्या गलती है? बता, बता। क्यों चिल्लाण लाग रही थी? अरे चिल्लाए पाछे आड़ै आके खड़ी होगी पुत बण के। बता तो दे, बात के सै? माँ, वो बात तो इसी है। के बात है? वो, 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 वो। ये जबान तै के मैं लिकड़ेगा कि ना लिकड़ेगा? माँ, प्रीति कॉलेज में एक छोरे तै प्यार करया करती अर इब वा प्रेग्नेंट है। के कही तन्नै? बेकार किते की। अरे मन्नै अपने आप तै फालतू तेरे पे भरोसा करया, अर तन्नै तेरी नणद पे करना चाहिए था, अर तू लांछन लगाण लाग रही उस पे। तन्नै शर्म आवै, तू के कहण लाग रही है? माँ, मैं लांछन ना लगाती, आप बुलाओ प्रीति नै याड़ै अर पूछो उससे। इब्बे बुलाऊं, इब्बे दूध का दूध और पानी का पानी हो जा। प्रीति! प्रीति! या तेरी भाभी के कहण लाग रही है? के है भाभी? तू कॉलेज में किसके गेल प्यार के चक्कर चला रही है? किसे गेल कुछ कोनी माँ। हैं? किसे गेल कुछ कोनी। और तू पेट ते भी है? ना माँ, कौन कह इतनी बात है? हाँ? प्रीति, बता दे, सिचुएशन बहुत खराब हो चुकी। जिन रिपोर्टां पे मैंने मेरा नाम लिखवाया था ना, वे रिपोर्ट तेरे भाई ने देख ली। और तेरे भाई के और मेरे बीच में इब तै इसा कोई रिश्ता ना बना है। अरे घर में इतना सब कुछ चाल गया और थमने मेरे ती खबर भी नहीं दी। माँ। जब संजय ने भी इस बात का बेरा है, तब बात तो झूठ हो ही नहीं सकती। के चल रहा है? माँ। के चल रहा है? मेरी, माँ, मेरी बात तो सुनो। माँ, इसके ना मारो। माँ की हालत बहुत खराब है। हाँ? मैं आपने सारी बात बता दूंगी। तन्ने लांछन लगाया मेरे खानदान पे और बट्टा लगवाण लाग रही है तू मेरे खानदान पे। आज तक ये काम ना मेरे कुणबे में, मेरे खानदान में किसे ना करे। और तेरी हिम्मत किस तरह होगी, हैं? ना माँ। मेरा नाम उछालण की। अरे तेरा बाप नहीं है सिर पे, तो तू क्या सोचा है? गुलछर्रे उड़ाओगी, तेरी मनमानी करवाऊंगी मैं घर में? हाँ। माँ, मैं आपने सब किमे बताण वाली थी। तू बता देगी अर मैं तेरी मान लूंगी? माँ! तू बता देगी अर मैं तेरी मान लूंगी? माँ, इसकी हालत बहुत खराब है। तो इस बाप ने लेके जियोगी या? माँ, मैं नाटी थी इसने। तू चुप हो जा। तू नाटी थी? चलो, तू भी बीच में है, तेरी साजिश है क्या या सारी, हैं? ना माँ। अरे भाभी तो ननद ने समझाया करे, और तू उसका साथ देने लग रही है। हाँ, उसने तो के कहूँ, तू गैर है। तू तो मन्ने पेट पाड़ के जाम रखी है। और तू यो काम, कौन है वो छोरा? कौन है वो छोरा? माँ, वो मनदीप जो मेरे साथ पढ़ा करता कॉलेज में। और माँ, उसने नू कही है, बस मन्ने एक महीने का टाइम दे, मैं तेरे ते ब्याह कर लूंगा और इस बालक ने भी अपना लूंगा। और भाभी, तो एक महीना होने वाला है, इब शायद वो आंदा ही होगा घर ने। हाँ माँ, और उसने अपने बाबू ते भी बात कर ली। मैं प्रीति ने वाह, दोनों की प्लानिंग है तो। तू भी साजिश कर रही है मेरे खिलाफ, और कम से कम अपना रिश्ता तो बचा ले, तन्ने एक और खराब कर दिया। मैं नू सोचू थी, अरे कोई बात ना, मेरा छोरा अपने दिल में तन्ने जगह न देता, मैं तो खड़ी हूँ, पर मैं ईब तेरे गैला ना खड़ी हूँ, जबकि तू मेरी ये छोरी ने बिगाड़न लाग रही है। माँ, भाभी की क्या गलती है? भाभी ने यो पाप मैं देखना नहीं चाहती। और तू के कह है, वो तेरे ते ब्याह करेगा, हैं? अरे ब्याह करेगा वो तेरे ते, मेरे मर्जी के खिलाफ तू जाके ब्याह करेगी, हैं? शर्म आओ तने? के कहण लग गई? शर्म आओ के? अरे इतने लाड प्यार ते पढ़ाई लिखाई तू इस दिन खातर, हैं? अब तू मेरा मुंह काला करवा दिया है। तो माँ, कोई और इलाज तो कोनी? इलाज कोनी? मैं मर जाऊं? मेरे लेखे काल मरती ई मर जा। तन्ने और तेरे बाप ने एक सेकंड माड़ा बर्दाश्त नहीं। किसी बात करे बात। माँ, प्रीति। बाबू, बाबू, जल्दी खड़े आओ। के हो गया? के आग लागी? नू क्यों करण लाग रहा सै? बाबू, जिस छोरी ते मैं प्यार करूँ था ना, उसके घर वाले ने सारा मैटर बेरा पाट गया। हाँ? हाँ, जल्दी चाल बाबू, मैं तेरे हाथ जोड़ू हूँ। अरे, एक काम करे, तावला सा चाल, तने कर तो दिया बेबे ने, इब जाके हाथ पांव जोड़ने पड़ेंगे, कि नहीं तो करना ही पड़ेगा। बाबू, उसका भाई घणा सख्त है, वो उन्हें जान तो मार देगा। इससे पहले किमे हो, तू जल्दी चाल। आ जा, मेरे सेती आ तू, साइड दे सी। यो है। हाँ जी, कोई सै के? सुनो हो? के कहो थे जी? राम राम जी। राम राम जी। बस नू कहा था जी, प्रीति होर का घर यो है ना? हाँ, प्रीति का घर यो है। किस तै काम था? पिछाणे कोन्या आप? पिछाणे के, हम तो दूसरे गाम के सां जी। अर कोई बात तो इसी होगी, बस नू सोच ल्यो, सारी गलती मेरे छोरे की सै, मैं तो हाथ जोड़ के थारे तै माफी मांगण आया सूं। बात तो बता दो, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा, थारे छोरे की के गलती होगी आड़े? ये जी एक दूसरे ने पसंद करे हैं, अर बालकपण में इनने बहुत बड़ी गलती कर राखी है। इब आपने बेरा कोनी जी, इस बात का बेरा है कि ना बेरा है। बात तो जी के लुकण की होया करें, बेरा तो सारी बातां का है, पर के करां, हाथ पै हाथ धर के बैठे हैं, कुछ कर भी तो ना सकते। इब तो जी मैं बताऊं के आपने, एक ए काम सै। कौन है माँ ये? ये हाँ जी, पिछाणे कोन्या? हाँ, हम तो जी देवसर गाम ते हैं। देवसर ते? वो जी, ये प्रीति के रिश्ते खातर आए हैं। रिश्ते खातर आए हो? हाँ। तो फिर हमने तो किते रिश्तेदारियां में फोन भी कोन्या करया। अरे, इब तो इसकी पढ़ाई भी पूरी कोन्या हो ली है, इब तो हम रिश्ता करते ही कोन्या, तो तुम क्यूकर आगे? कोई बात कोनी बेटा, हम पढ़ा देंगे, के बात होगी? बेटा। हाँ माँ। सारी गलती अपनी छोरी की है। जो तने रिपोर्ट देखी है ना, वा रिपोर्ट पूजा की नहीं, प्रीति की है। हाँ, या माँ बनण आली है। अरे, तने बोलूं मैं? के सुणन लाग रहा हूँ मैं? भाई, सब कुछ सच है यो। के कसर रह गई थी म्हारे संस्कारां में? के ना करया तेरे खातर? जुण से स्कूल में तने आंगली टेकी, उस स्कूल में पढ़ाई, स्कूल पूरा होए पीछे जुण से कॉलेज में तने कही उसमें एडमिशन करवाया। ए मैं खुद 18,000 रुपये की नौकरी करके तेरी खातर मैं 12-12 हजार रुपये के सूट ल्याया। यो दिन देखण खातर सारी दुनिया तै लड़ा मैं तेरे खातर। लोग कहा करते, अक बिना बाप की बेटी है संजय, इतनी ना लड़ावा भाई। किसे की ना सुनी प्रीति मन्ने। अर तन्ने, तन्ने मेरे सारे सपने, सारे अरमान एक मिनट में, एक मिनट में कदमां में रला दिए। तन्ने एक बार भी नहीं सोची। मर गई बेबे मेरे खातर तू तो। भाई, मेरी बात तो सुन तू। तू आंगली टेकती अक भाई मन्ने यो छोरा पसंद है अर मैं इससे ब्याह करूंगी। मेरे कालजे में है ना, सब क्यों काढ़ के तेरे तै दे देंदा मेरी बाण, पर तन्ने यो जो करया है ना, धोखे का चक्कू जो मेरी पीठ पर मारा है, कदे माफ नहीं कर सकता मेरी बाण तन्ने। तेरी जिंदगी है, मैं और भाइयां की ढाल भी कोन्या, अक तन्ने मारूं, पीटूं, घर तै बाहर काढ दूं। वैसे इतना ही कहूंगा, जिंदे जी मरा मान लिए तेरे भाई ने अर तेरी बाण ने। के बोलण लग रहा भाई तू? पागल है के? पागल हूँ मैं। तेरे अलावा के मेरे धोरै? कुछ भी ना है। अर तू प्यार करे ना इसतै? ओए! प्यार करे ना इसतै? तेरे तै पूछूं मैं? हाँ जी, खुद ते भी ज्यादा। खुद ते भी ज्यादा करे है ना? संजय। बेटा। माँ। संजय। तो ना। छोड़ दो इसे। ले जा इसने। अर तेरी वजह तै कदे इसकी आंख्यां में आंसू नहीं आने चाहिए। छोड़ दो। पर एक बात का ध्यान रखिए, मन्ने कदे शक्ल ना दिखण दिए इसकी, ना तन्ने भी इसने मार दूं। हो दिल मिलणे जरूरी हुंदे ढोलणा वे, मोहब्बत मिले या ना मिले जरूरी नहीं। हो दिल मिलणे जरूरी हुंदे। जी, यो क्यों एक भाण का भाई सै, अगर मेरे छोरी होंदी, ऐसा काम हो जांदा, तो इसने भी इतना गुस्सा आवा। मैं मानूं जी, जवान खून सै, उबाल तो लेवेगा, अर कोई बात कोनी, यो मान जाएगा। अब ब्याह की तैयारी करो। हाँ, मैं मना लूंगी इसने। ये मैं तो हाथ जोड़ के न्यू ए कहूँ सूं, अर दोनों घरां की इज्जत सै ना बणी रह जाएगी। अर हम तो है ना आपको कोई तो चुन्नी उढ़ा के ले जावांगे, इसमें थारी भी इज्जत सै अर म्हारी भी। इब न्यू सै बात दबी की दबी रह जाएगी, ना किसी ने बेरा ना और। ठीक सै जी। हाँ, भाई। ठीक। चल भीतर। प्रीति। जा बेटी। आप मान जाएंगे वे, ऐसी कोनी। हाँ, आप भी तैयारी करो जी। ठीक है जी, राम। हाँ, राम राम जी। ठीक, चल बेटा।